परिचय तो सेमती किसी ना आम हूँ भगवान संतान एतिक आम कहीपर जे मुझे ब्रह्मस्वरूप भगवान अंश विशेष भगवान हूँ परम ब्रह्म आम हूँ भगवान अंश स्वरूप जीव ब्रह्म ये आमर प्रकृत परिचय किंतु सामाजिक दृष्टिकोण देखिले मु जड़े संस्कृत शिक्षक सरकारी उच्च विद्यालय यूनिट 1 रु 14 मसीह अवसर नहीं अवसर नवा पर मुझे आध्यात्मिक दिगर लोक तेणु जो गाँव रे मोर जन्म जो पानी पवन रे मु बढ़ी से अंचल पाई मोर किसी कर्तव्य अच्छी से दृष्टि रिटायर्ड पर गाँव को जाई गाँव रे जगन्नाथ मंदिर पाई आयोजन करी 2014 मसीह आरंभ है 2023 मसीह कार्य संपन्न है 2023 रे मंदिर प्रतिष्ठा सरला बर्तमान सन्यासी नहीं से मंदिर रे मु अवस्थान करूँ। हमर किछटा आपनको छोट प्रश्न थिला समाज रे ते हिंसा काहे बढ़ुची हिंसा बढ़िबार कारण है मनीषर कामना बासना जिते बड़े चरितार्थ हो न पारे सेते बड़े से हिंस्र हो पड़े। आउ गोटे जिनस जिते बड़े दारिद्र्यर सीमारेखा मनीष लंघन करे माने दारिद्र्य सीमारेखा तल को खसी जाए अभाव जिते पड़े सेते बड़े भी मनीष पथभ्रष्ट हुए। आउ किसी व्यक्तिंकर भी आर्थिक चिंताधारा सब स्वच्छल हवा दरकार लोभर बशवर्ती होती बहु संपत्तिर अधिकारी हो से भी हिंस्र हुए। कलिजुगर देखा मिलूँ विभिन्न समय नारी निर्यातना बढ़ी चली प्रकृत नारी निर्यातना कौन पे बढ़ुचे कामना लोभ कौन पे एते बढ़ी जाउची कौन खाइले आहार कौन परिवर्तन करि परिबो मनीष यदि सात्विक आहार खाइबो सात्विक खाद्य ग्रहण कले मनीष ठीक बाट को आसो ये कामना वासना तार रहिबो नाही एवं निजको संयमी करिपारिबो संयम जीवन यापन करिपारिबो जहाँ फल कि नारी निर्यातना कमिबो लोक जेतेबेले निर्लोभ भाव सेतेबेले ही ये नारी निर्यातना कमिबो लोभ थिला पर्यंत नारी निर्यातना बंद हेबनी अर्थ पाई मनुष्य नारी निर्यातना करे आउ तार कामना लालसा को चरितार्थ करने सी नारी मानक उपरे निर्यातना करे। विभिन्न समय देखा पाऊँ ढुंगी बाबा ना विभिन्न गणमाध्यम बाहर ढुंगी बाबा विषय कौन कह से सब लोक देखाणिया बाबा ना किसी लोक गोटे से गोटे प्लट गोटे क्रिएट करते निजे केमती ऊपर को उठे बड़ बाबा हे किसी लोक को नहीं से माने एगुड़ा सब निजे निजे क्रिएशन करते सृष्टि करते जहाँ फल माने खेलाड़ी बुलूचंदी पैसा खेलाड़ी गोटे साप भाया फिता गोटे धरथिबे लोक आकृष्ट करने लोक पाखे थे लोभ देखले हाँ सी ये रोजगार कला तेणु अन्य लोक मैंने देखिकी से धाँती एवं तार शिकार हुंती। प्रकृत संस्कारी पिला क्या संस्कारी संतान किए जी बापा माँ कथा अनुसार परिचालित हुए एवं नीति नियम को सब अनुकरण करे अनुशासन को जी पालन करे सी संस्कारी चरित्र है मेन जिनस जदि आमर सबू जिनस थाई पारे आम पाखे चरित्र ना किछि ना चरित्र जार ना तार किछि ना चरित्र गोटे जिनस जदि मनीष थरे हरैला तार जीवन सारा सी
ପସ୍ତେଇ ହୁଏ। ଗୋଟେ ପୁରୁଷ ଓ ମହିଳା ଭିତରେ କିଏ ବେଶୀ ଆଧ୍ୟାତ୍ମିକ ଚିନ୍ତାଧାରା ଭିତରେ ରହିବା ଉଚିତ ଯାହା ସଂସାରକୁ ସୁପ୍ରଭାବ ପକାଇବ? ଉଭୟ ରହିବା ଦରକାର। ଗୋଟେ ସନ୍ତାନ ଜନ୍ମ କରିବା ପାଇଁ ବି କ୍ଷେତ୍ର ପ୍ରସ୍ତୁତି ଦରକାର। ଆମେ ଜମିରେ ଚାଷ କରୁଛେ, ଧାନ ଚାଷ କରୁଛେ କି ଯେକୌଣସି ଚାଷ କଲେ କ୍ଷେତ୍ର ଆମେ ପ୍ରସ୍ତୁତି କରୁଛେ, ଭଲ ଭାବରେ 2-3 ଥର ଚାଷ କରିବାକୁ ପଡ଼ୁଛି, ଖତ ଦେବାକୁ ପଡ଼ୁଛି, ତାପରେ ବୀଜ ବପନ କରିବାକୁ ପଡ଼ୁଛି। ଗୋଟେ ଯଦି ସୁସନ୍ତାନ କେମିତି ଜନ୍ମ ହେବ? ବାପା ଗୋଟେ ସ୍ୱାମୀ ସ୍ତ୍ରୀ ଭିତରେ କୋଉଭଳି ସମୟରେ ଗୋଟେ ସମ୍ପର୍କ ସ୍ଥାପନ ହେଲେ ଗୋଟେ ସୁନ୍ଦର ଆଉ ସୁସ୍ଥ ପରିବେଶ ପାଇଁ ସନ୍ତାନ ସୃଷ୍ଟି ହେଇପାରିବ? ମଣିଷ ଯଦି ଉଚ୍ଛୃଙ୍ଖଳିତ ଅବସ୍ଥାରେ ସନ୍ତାନ ଜନ୍ମ କରିବା ପାଇଁ ଇଚ୍ଛା କରେ, ତାହେଲେ ସେ ଶୃଙ୍ଖଳିତ ହେବ ନାହିଁ। ମଣିଷ ଯେତେବେଳେ ଶୃଙ୍ଖଳିତ ହୁଏ, ନୀତି ନିୟମ ଅନୁସାରେ ପରିଚାଳିତ ହୁଏ ଏବଂ ଆଧ୍ୟାତ୍ମିକ ପରିବେଶରେ ସ୍ୱାମୀ ସ୍ତ୍ରୀ ରୁହନ୍ତି, ଭଗବତ ଚିନ୍ତା ଚେତନାରେ ଉଭୟ ନିଜକୁ ଉଦ୍ବେଳିତ କରନ୍ତି, ସେହି ସମୟରେ ଯେଉଁ ସନ୍ତାନ ଆସେ ସେ ଶୃଙ୍ଖଳିତ ହୁଏ, ସଚରିତ୍ର ହୁଏ, ସମାଜର ଉନ୍ନତି ପାଇଁ ସେହି ବ୍ୟକ୍ତି ବିଶେଷ ହିଁ କାମ କରେ। ଏମିତି କିଛି ଆପଣ କହିପାରିବେ କି ଯଦି ଗୋଟେ ମା ଯେ ଯେଉଁ ସମୟରେ ପ୍ରସବ କରୁଥାଏ ସେ ସମୟରେ କିଛି ଭଗବାନଙ୍କର ଚିନ୍ତାଧାରା ବା କିଛି ଭଗବାନଙ୍କର ଶ୍ଲୋକ ପଢ଼ିବା ଉଚିତ କି? ଶ୍ଲୋକ ପଢ଼ିବାର ଆବଶ୍ୟକତା ନାହିଁ, ମନ ଭିତରେ ଚିନ୍ତା କରିବା ଦରକାର। ଶୟନେ ସ୍ୱପନେ କିବା ଜାଗରଣେ, ଯେକୌଣସି ଅବସ୍ଥାରେ ଆମେ ଭଗବାନଙ୍କ ସହିତ ଯୋଗସୂତ୍ର ସ୍ଥାପନ କରିବା ଦରକାର। ତାହେଲେ ଯାଇ ଆମେ ଠିକ୍ ବାଟରେ ପରିଚାଳିତ ହେବା, ଆମର ଯେଉଁ ସନ୍ତାନ ସୃଷ୍ଟି ହେବ ସିଏ ବି ଠିକ୍ ବାଟରେ ପରିଚାଳିତ ହେବ। କିଛି ଦେଖିବାକୁ ମିଳେ ଯେତେବେଳେ ମା ମାନେ ଗର୍ଭବତୀ ଥାଆନ୍ତି, ଘରେ ଭଲ ଭଲ ଫଟୋ ବା ଭଲ ଭଲ ଦୃଶ୍ୟ ଆଣିକି ରଖନ୍ତି ଯେ ଏଇଟା ଦେଖିଲେ ଏଇଭଳି ଛୁଆ ଜନ୍ମ ହେବ। ତ ସେହି ସମୟରେ ଆପଣ କାହାର ଫଟୋ ରଖିଲେ ଗୋଟେ ସୁସନ୍ତାନ ହେବ, କେଉଁ ଦେବତାଙ୍କ ଫଟୋ ରଖିଲେ ସୁସନ୍ତାନ ହେବ ବୋଲି ଭାବୁଛନ୍ତି? ଭଗବାନ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣଙ୍କର, ଭଗବାନ ରାମଙ୍କର, ପ୍ରଭୁ ଜଗନ୍ନାଥଙ୍କର ଏସବୁ ଫଟୋ ରଖିଲେ ମନ ପରିବର୍ତ୍ତନ ହେବ, ସେହି ଅନୁସାରେ ଶୃଙ୍ଖଳିତ ସନ୍ତାନ ଜନ୍ମ ହେବ, ତାଙ୍କରି ଆଦର୍ଶରେ ଅନୁପ୍ରାଣିତ ହେବ। ଆଜିକାଲି ଦେଖିବାକୁ ମିଳୁଛି ମହିଳାମାନେ ମଦ୍ୟପ କରିବା ସହ ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ଧୂମ୍ରପାନ କରୁଛନ୍ତି। ଏ କେତେ ଦୂର ସଠିକ୍ ହେଉଛି? ଏ କଳିଯୁଗରେ ଯେଉଁ ସମୟରେ ମହିଳାମାନେ ଧୂପ ଦୀପ ଦେବା କଥା, ଆଜିକାଲି ବିଭିନ୍ନ ଘରେ ଦେଖିବାକୁ ମିଳୁଛି ମହିଳାମାନେ ଆଉ ଦୀପ ଜାଳୁନାହାନ୍ତି, ତୁଳସୀ ଚଉରା କ'ଣ ଭୁଲିଗଲେଣି? ଏ ନେଇ କ'ଣ ଆପଣ ସମାଜକୁ ବାର୍ତ୍ତା ଦେବେ? ଏଇଟା କଳିଯୁଗରେ ଏସବୁ ହେବ। କଳିଯୁଗରେ ମଣିଷମାନେ, ନାରୀମାନେ, ପୁରୁଷମାନେ ସବୁ ନୀତି ନିୟମ ଲଙ୍ଘନ କରିବେ, ଯେଉଁଟା ଖରାପଟା ହିଁ ତାଙ୍କୁ ଭଲ ଲାଗିବ। ତେଣୁ ଅଧିକାଂଶ ମଦ୍ୟପାନ କରନ୍ତି, ପୁରୁଷମାନେ ମଦ୍ୟପାନ କରନ୍ତି, ଆଉ ସ୍ତ୍ରୀମାନେ ବି ମଦ୍ୟପାନ କରନ୍ତି। ପୁରୁଷମାନେ ଧୂମ୍ରପାନ କରନ୍ତି, ସ୍ତ୍ରୀମାନେ ବି ଧୂମ୍ରପାନ କରନ୍ତି। ତା'ର ଡିମେରିଟ୍ ଯଦି ସେମାନେ ପ୍ରକୃତିରେ ଅନୁଭବ କରିପାରନ୍ତେ ତାହେଲେ ସେଥିରୁ ସେମାନେ ବିଚ୍ୟୁତ ହୁଅନ୍ତେ। ତା'ର ଡିମେରିଟ୍ ସେମାନେ ଜାଣିପାରୁନାହାନ୍ତି, ଯାହାଫଳରେ କି ବିପଥଗାମୀ ହେଉଛନ୍ତି। ଗୋଟେ ଘରେ ସନ୍ଧ୍ୟାବତୀ ଲାଗିଲେ ଘରେ କ'ଣ ସୁପ୍ରଭାବ ପଡ଼ିଥାଏ? ଦୀପଂ ଜ୍ୟୋତି ପରମ ବ୍ରହ୍ମ, ଦୀପଂ ଜ୍ୟୋତି ଜନାର୍ଦ୍ଦନ, ଦୀପୋ ହରତୁ ମେ ପାପଂ, ଦୀପଂ ଜ୍ୟୋତି ନମସ୍ତୁତେ। ଦୀପ ଶିଖା ହିଁ ପରମ ବ୍ରହ୍ମ। ସେ ଯେଉଁ ଆଲୋକ ବର୍ତ୍ତିକା ସିଏ ହିଁ ଭଗବାନ, ସିଏ ହିଁ ଆମକୁ ମୁକ୍ତି ମାର୍ଗ ପ୍ରଦର୍ଶନ କରିଥାଏ। ଦୀପ ସମସ୍ତ ପାପକୁ ନଷ୍ଟ କରେ, ଆଲୋକ ଅନ୍ଧକାରକୁ ଦୂର କରେ। ସେଥିରୁ ଆମେ ଅନୁକରଣ କରିବା ଦରକାର ଏବଂ ସନ୍ଧ୍ୟାବେଳେ ଦୀପ ଦେବା ଦରକାର। ସକାଳେ ସନ୍ଧ୍ୟାରେ କିଛି ନହେଲେ ବି ସକାଳେ ସନ୍ଧ୍ୟାରେ ଭଗବାନଙ୍କ ପ୍ରତି ମାନେ ଟିକେ ଆନ୍ତରିକତା ରହିବା ଦରକାର, ପୂଜାପାଠ ଟିକେ କରିବା ଦରକାର। ଗାଧେଇ ସାରିଲା ପରେ ଠାକୁର ଘରେ ଟିକେ ବସିବା ଦରକାର, ଯାହାଫଳରେ ଦିନ ଯାକ ଆମେ ଭଲ କାମ କରିପାରିବା। ଆଜିକାଲି ଦେଖିବାକୁ ମିଳୁଛି 100 ଭାଗ ସଂସାରରେ 40 ଭାଗ ମିନିମମ୍ ଡିଭୋର୍ସ ହେଉଛି, ଏଭଳି କାହିଁକି ଘଟୁଛି? ଡିଭୋର୍ସ ହେବାର କାରଣ ହେଲା ଅର୍ଥ ଲୋଭ ଆଉ କାମନା।
आहुरी कौन अच्छी से भावती जिते सुंदर स्त्री बाहा होते भी से भावती आहुरी किसी अच्छी डिवोर्स पे आपण काहाको दायी करियो बोली भाबुछन्ती बेसी पुरुषर भूल ना बेसी स्त्रीर भूल उभयंकर भूल डिवोर्स जनक गोटे हाथ में ताली बाजे ना उभयंकर दोष थाए ठीक अछि आपण कोन समाज को वार्ता देबे जहाँ समाज को अति सुप्रभाव हो समाज को वार्ता कौन मनुष्य जानवा दरकार जे मु भगवान सृष्टि 84 लक्ष प्रकार जीव वास करती 84 लक्ष प्रकार जन्म पाई सारिबा परे मुई श्रेष्ठ जन्म पाइछि आउ ई मनुष्य जन्म रे भगवान आमको मुक्ति पाइबा सुजोग देइछन्ति मु जो प्राक्तन गृह आसथिली मु सेठाको जीवापाई से मते मानव जन्म देइछन्ति तेणु मु मर्यादा पुरुषोत्तम रामचंद्रंकर किंबा लीला पुरुषोत्तम श्रीकृष्णंकर किंबा जगतरनाथ जगन्नाथंकर मार्ग अनुसरण करी तांको ही भक्ति करी एवं अन्याय मार्ग विरत हेबी भगवान ठारे मन को निवेश करी मु मोर मुक्ति मार्ग उन्मोचन करी कौन गोटे मंत्र अच्छी जो मंत्र प्रत्येक दिन जन जप कले संसार दुख कष्ट मुक्ति पाई परिबा मंत्र है श्रेष्ठ मंत्र है महामंत्र हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे बुझ न बुझ जी प्रत्यह अनवरत सबु बेले शयने स्वपने किबा जागरणे जी महामंत्र को जप कला भगवान सहित सी जोगसूत्र स्थापन कर पारला एवं से तार मुक्ति मार्ग उन्मोचन कर पारला। नुआ नुआ खबर जानिबा पई आमो एलएनटीवी को लाइक शेयर और सब्सक्राइब करंतु। एलएनटीवी स्वर आपणंकर।